पावर स्टार पवन सिंह के फैन हो चलेंगे तैयार। क्या है कि पावर स्टार पवन सिंह एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक सेट सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा। जौना गाना के टाइटल बा हकीकत। अरे बोलो हकीकत गाना कब तक लगता कमना चैनल से होता कौ तरीके गाना रिलीज कर जाता, गाना कैसा होकर बा पूरा फुल जानकारी मिली तो के ई बोला वीडियो में तो ये बोला वीडियो के शुरू से लेके लास्ट तो देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो पहले तो सबसे पहले बता दें कि हाँ हकीकत पावर स्टार पवन सिंह के गाना के लिखले बात। गाना का लिखले बड़न रोहित सिंह। अरे हाँ गाना का लिखले बड़न रोहित सिंह। और रोहित सिंह बहुत ही अच्छा गाना लिखलन जवन इनकर एगो माई पर गाना बहुत ही ज़्यादा वायरल भर है। बाकी तो के वाला गाना म्यूजिक सुने के मिली प्रियांशु सिंह के। अरे म्यूजिक डायरेक्टर बड़न प्रियांशु सिंह। बाकी हकीकत गाना बता दी कैसे निकल बता। हकीकत गाना बहुत ही बेस्ट होकर बा। रहा बहुत ही ज़बरदस्त होकर बा। बतावल जाता कि यहाँ 5 स्टार पवन सिंह टीम द्वारा बतावल जाता कि यहाँ पवन सिंह के वाला गाना बहुत ही ज़बरदस्त होकर बा, मस्त होकर बा, बेस्ट होकर बा। कि म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह कहत रहलन कि ये वाला गाना के हमरा बेसब्री से इंतजार बा। कि वाला गाना जौन बा तो बहुत ही ज़बरदस्त मस्त बा। बाकी तो के वाला गाना गईले के गाना गईले बनन पावर स्टार पवन सिंह। अरे सिंगल गाना होकर बा, सिर्फ पावर स्टार पवन सिंह ही गाना गईले बनन। बाकी गाना में वीडियो जौन क्वालिटी बा तो बहुत ही खतरनाक देखे के मिली। अरे वीडियो क्वालिटी बहुत ही ज़बरदस्त मस्त बा। और ऐसा वीडियो हमारा निकल लागत कि अभी तक शूट बल बा पवन सिंह के। बाकी एम के वीडियो बहुत ही ज़बरदस्त मस्त बा। बाकी वाला जौन गाना बतावन ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होकर बा। बाकी तो लोग बता दी गया तो लोग वीडियो फोटो में के देखे को मिली तो लोग वीडियो में देखे को मिले पावर स्टार पवन सिंह और प्रिया सोनी। अरे प्रिया सोनी और पावर स्टार पवन सिंह तो लोग की वाला गाना में वीडियो में देखे के मिलियन। बाकी हकीकत गाना बहुत ही ज़बरदस्त बा, मस्त बा, झकास बा। और पावर स्टार पवन सिंह के आवाज़ में गाना होकर बा। और ये वाला जौन गाना बताओ ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होकर बा। बाकी तो लोग बता दें गाना कब तक रिलीज होकर बा। गाना जो है तो 24 तारीख है। अरे हाँ ये 24 तारीख है 6:45 में ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर गाना रिलीज कर दिए। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना के जरूर सुने लेंगे। क्या कि पावर स्टार पवन सिंह के वाला गाना बहुत ही ज़बरदस्त मस्त खतरनाक महा खतरनाक होके बा। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगा चलो तो लाइक कर लें, चैनल को सब्सक्राइब कर लें, वीडियो को शेयर कर लें। बाकी तो लोग खिसाई ले दो पावर स्टार पवन सिंह के फैन पढ़ तो अच्छा सा कमेंट जरूर करिए लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।